प्यार में तहरा आइल रनी झार के फार दिलख कपार हमार मार के हो। का जाने कौन कह दिलख हमारा सार से फार दिलख कपार हमारा मार के। का जाने सरवा कौन कह दिलख भेटा जैतो ओकर गामछा फाड़ देती हम। अरे बाप रे बड़ा मरले बांस हो। हाँ तो प्रणाम भैया लोग। आज हो 14 फरवरी आ आशिक लोग खातिर 26 जनवरी। तो हम गए अपना गर्लफ्रेंड से मुलाकात कर, लेकिन मुलाकात करे के जगह पर का जाने सारा कैसे चलल हो ओकर भाई कि मुलाकात के जगह पर बढ़िया से हमरा के मुक्का लाते दे दिल। हमरा पिटोइला के गम तनको नहीं थे। गम तो ये बात के बा कि का जाने कौन सारवा जाके ओकरा से कह दिलक हो। एड्रेस कौन बता दिलक हम मुलाकात करे वाला। बड़ा सोचे वाला मामला हो। किस्मत में जब काम हइले नहीं खे पारी तब हम मनाए में हम 14 फरवरी। अरे सरवा जब किस्मत में जब कोनो होली नहीं के पड़ी तब के मनइबे रे 14 फरवरी। अरे छोड़ना ना सब बात पर तू क्या ध्यान दिले बरो, लेकिन ई तारा चोट कैसे लाग गई? अरे सरवा बता देम तो पूरा गांव में हल्ला कर दे सर। दो गला झूठे बोल देता नहीं का जानता। अरे का भइलो का भइल का सुते तर बताओ। अरे गाड़ी हम हाँ कहतन है पानी खानी तले उड़ गई हम आने खानी तले गिर गई तो हमार कपार पर फूट फाट गल बा। कोनो बात अच्छा ये बात बा, लेकिन आज तो 14 फरवरी हो। अब बड़ा खुश लागता रहते। अरे जानत बारो आज हमारे एगो दोस्त सिखौलक हो कि आज के दिन लड़की पटावल जाई तो मैंने पट जी सर ना पिटवई। तो वही बढ़ावा चढ़ावा में आके हम जाके एगो लड़की के प्रपोज कर देनी है तो वो हमरा के रिजेक्ट कर दिलक। यहाँ तक तो सब ठीक रहो, लेकिन रिजेक्ट कैला के बाद अपना फूफा के लड़का से कह के ताह न पिटवेलक हो कि हम मरे मरे हो गए। तो जब हमरा के वहाँ से इलाज करके लोग निकलक हो तब जाके हम देखता नहीं कि वही लड़की है पटना के गांधी मैदान में लुका छिपी के खेल खेलती अपना बॉयफ्रेंड। तब का बोला तब होगा हम ओकरा बाप भी फोन दरा के कह देनी का जी। आ सब बेर से तो 7-8 जना के हम पिटवा चुकल बानी, लेकिन हर गाड़िए न गिरल बा। हो गाड़ी से गिरल बानी तारा का लगता कि हम लड़की सुन के चक्कर में पिटाइल बानी। ना ना हम पूरा मौगईपुर में एक पीस लड़का बानी कि लड़की सुन के फेर में आज तक नहीं की पिटाइल। पूरा नाव गांव निकले बने अपना गांव के पूरा नाव गांव के लिए बनी तारा का लगता। अरे वो तो हम खरिहानी में मोटरसाइकिल हाकत नहीं हो कि अचानक दूगो खंभा आके हमरा में टकरा गल। हम न टकरनी हो उहे टकरा गई तो गिर गई नहीं हो तो उहे खंभा माने तबा तोर हमरा ऊपर पर उठता गिरता आ उहे खूब गिरल हंस तले माने गंभीर लागल बा। लेकिन लड़की सन का फेरा में हम नहीं पिटाइल आज तक। झूठ ना बोले के बात पर हमर दिल गवाही ना। अरे साला तक को मैं हुर लकाए कुछ कहत बारो का हो। ना ना कुछ ना देखिए कहीं कोख में लागल हुई तो मैंने बिहान बुझाई आज ना ना दवाई खा ले बानी। अच्छा ठीक बा ध्यान से रहियो। कहीं गंभीर लागल बता देखे में लागत बहुत सबसे गंभीर बता। ठीक बा हम चलो तनी प्रणाम खुशी रहो। अब के बुझाएल कि आशिक लोग के आंख में धूल झोंक के आइए नुसारवा हटे कि कहता घरे घरे फोन करके भगवान माफ ना करियन साले पिटवैले बारो। भगवान माफ ना करियन तुमको बता दे रहे हैं हम। अरे माई रे बड़ी मार मरले बा संसार। का हो छिलन कैसे? अरे सरवा इहो लागत पिटाइल बा। अच्छा अब के जानता कि हम पिटाइल बानी? झूठे बोल लेते
बोला ना हो। अरे जानो तारो हम तो गाड़ी से गिर गनी हो और कोनो बात नहीं थे। अरे साफ साफ कहा नहीं के कहो कि गौरव नहीं करे खातिर मुलाकात तो भेटा गल बा ओकरा भाई से मुकाला। अरे बिल्कुल भाई तू पुरवारो देखे लो का मर दे तहरा कैसे पता कि हम पिटाइल बनी। अरे बड़ी मार नू मरले बांसन मर दे। अरे में उपरवार का देखे के बा। अरे फरवरी के मासिक में हो जाला लोग आशिक एक झलक देखेला अपना माल की तो ओकरा भाई से पिटा उठा के उधरवा ले वाला लोग अपना खाल के। ये सब तो कॉमन बात बा ए में का उपरवार। अरे बड़ी खर्चा नुकल रहनी हो ओकरा पर बाबूजी के 2 कट्ठा बेच के एगो केटीएम किनवैनी आ ओसे एगो लड़की फंसल आ ओकरा के ले गनी हम वैलेंटाइन डे पर घुमावे तो बड़ी मार नु मरले बांस ओकरा घर वाला हो हमरा के। अब तो लागत है कि केटीएम बेच के दवाई सुई करावे के पड़ी। काबू करो बबुआ काबू करो अपना दिल पे। ये सब अपना दुनिया के रीत हो। आ जौन सरवा फोन क के घरे घरे कहत उ सरवा अपन हित। अरे आया था ठीक बा हमने तू हम नहीं जानते सन कि हमने पिटाइल बनी सन और कोई थोड़ी जानता कि हमने पिटाइल बनी सन की किया तनी सन बताओ। वाह छिलन भाई वाह बार कह दोगला बार मर दे तू। चलो कोई से ना कहल जाई ठीक बा। हाथ हटाओ हाथ हटाओ। अरे का हो बबुआ छिलन और भीड़ गुण। अरे का भइल हो काहे तालो के मुंह फूट फाट गइल बा। अरे हिजन के चाहू तो हमनी गाड़ी से नु गिर गनी हस। अरे का हो बबुआ हम तालो के बाप के नु उमर के बानी काहे ला हमरा से झूठ बोलता लोगन। साथ साथ ना बताओ लो कि कैसे तालो के मुंह हाथ फूटल। झूठ झूठ हमने झूठ बोलता है सो ढेर जानता रह तू ढेर समझदार भइल बारो। बताओ हमने मोटरसाइकिल से ना गिरनी हस तो ऐसा ही हमने के कपारो फूट गइल बा। हैं देखो तो दोनों गोरा के बंडेज भइल। अरे बेटा हम बहुत मजा ले ले बानी जवानी में। 14 फरवरी के दिन तो आग लगा देते रही पानी में। का हो गल हम बूढ़ हो गनी तो लेकिन अभियो हमरा अंदर जवानी की गर्मी बा देख लो। का हो हिंजिया चाचा मुंह में नहीं खे एको गो दांत करत तारो बड़की बड़की बात। अरे बबुआ छिलन है बिना दांते वाला मुंह पर कितना बुढ़ियों लोग के फंसा के रख ले वाली हाल का मिले तारो। हाँ चलो फेंका मत मुंह ना देखला। अरे तहरा से के कह देलक है कि बुढ़वा सब प्यार न करेलन से हो। अरे करेलन से लेकिन तहरा वैसा लड़का लोग के शक ना होला। यही पर बूढ़ दिल के सराहना अंदाज का कहता ये सुनो कि बूढ़ बनी त का हो गल हमरो मन करेला कि ले मचूस दे। कि बूढ़ बनी त का हो गल हमरो मन करेला कि ले मचूस दे। अरे बूढ़ी तारा मुंह में दांत नहीं खे यही से बिना कुछ देला ही तारा के कह देता नहीं हैप्पी वैलेंटाइन डे। अरे बाप रे बाप हिजरा चाचा साचो के हिजरा बानो रे। रे भइयो अरे तू लोग पिटार न जात बा लोग। हम जवान रही तो घर में घुस के वैलेंटाइन डे मनावत हैं घर में घुस के। ए चाचा तनी हमनियो के लड़की फसावे वाला टीका बताना दो बड़ा पिटाइल बन। अरे आज है ये बबुआ हमरा कुटिया में सब बताए तुम लड़की पटावे के फार्मूला काहे कि हमरा के लोग हिजरा बाबा कहेला हमरे ना हो। आज ये लोग सिखा दम तेल लगा। अच्छा ठीक बा ठीक बा।